चलेगा। अभी क्या मुकदमे अरगल करवाई विशेष मम्मे सीलम भजनता अभी पटकना अरगल भूमि इन अमृगन कटियट अप्रैल नमेन पटांगा दवासी दानिश मट अंबेदी मंगिता मेक धन्य नमेन तमाइ ममे अरगल भूमि आपलावे अब रायवन अभी मंग हिटिया इनकोट दानिश तमाइ इकटम अरगल भूमि मट आलू कटियट अंबु दानिश मत भूमि हितवत्ला दानिश के अन्नी मेरटे असाधारण क्रम विरुद्ध नगी हिटपु एत चरित दट्टिय मट मे दिन विद्यट एक चोदना गुणकरण दानिश विरुद्ध नम तपेनी इवागेम तमाइ दानिश मट की दे तमाइ हम ध्रुव मेर अटे मिनीस दुखी मे दुखी मिनीस उपहांसुच्चक मेकट एत्र पक्ष देशपालने तोड़ डाणिशावे निरपाक्षिक अभी गरब देशपालन तीन तेलिए नम तोटावे किसी देशपालने मे इंडाणिशता यदोटे हेमा डाणिश एट मेर अटे येम इलुवे विनकागे मे असाधारण पादड मे सिस्टम मेकट ये सिस्टम मेकट विरुद्ध मे तरुणे खटियट हेमतन दीम खेगल ये देवाल विनास्कर मार वेसगत तरुणे अभीट कणगाट मे आंड विशेष मतको मे रणिल विक्रम सिंह की मे अदूरदर्शी पालक मे रट विनाशकन मे वे अरगल कय मट्टरण मंगिता नेगट इतिहास गुर्तीनो रणिलट गोटाबेल मे शील आटम अबाई अरगल करवाण अनीति कलस मे विधि अट गी अनीत इमिकेशन गी फ्लैट के अतल दिगाने मेवा मंगिता मे सभ्यत्तीन हटक तीन देवा गील मुखद मेवील गोत्रिक मेवादी तम मे अतंगड़ी इट अपिट मनो मेद गील की अंड बे अब मेरा जनता आवटपीनवा अवधि यंगिन्न मे अतु मे कुर्दे पोलिस मदे पांद्रंगिन्न मंगट दाणिश अरगने अधिकरण वार्ता वाकान दाई अविल मंगता नतल वेडकाट सिद्ध इट पास उसावि गिनी थिंक अपे अब अपे सीएलम लोयस बलागन इनवा दाणिशन उसावियट इनावस्तावेदी यू मे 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 कैतवीधि अट गे अरगल खरुण मे विधिट कैतवीधि अट इतम अनीतिक विधिट मे अतंगूट गणी हिलादकिनवे सदी पैदीनवा अभी एकाकन अभी मे अरगले अभी नवत्ता मे अरगले एक हंड नियडकट दास तरुणयो अभी वेनुंग इन्नवा मेरट वेनुंग इन्नवा मेरटे असाधारण देशपालन क्रमेनुंग इन्नवा ये वगेम तमाइ ये सनात निशांत मंदकाय खाले बेहल इन्नो मे नरीर आय एलियट एविल इन्नो जनता वनी सूदान पहार देन्न मगद हेतु मे वकी अभी नम भयन है पहार देन्न सूदान मुखद मे सत्ंग आय मत एन्ने मे एन्ने मुखद की मदगति आगन दानिस्लटाद अपिट मेवेन्नो अपिट पारे अरगल करे मुंहरा कैवन मे तिबिच डोलर सांचिते सियलुदे बिमट बसल वटल मेरट हिंगन दत्ट पत्कले अवृदू हेत्त हतरक मे देशपालन संस्कृति मेव अयंकरो एनिसा अभी कीनवा मेरटे तरुण अंट सील दिनाटम अपे इदिरेदी अभी धन दिनवा मे रनल पटांगा तीयेट एक मे क्रमेय विनास्कल्ला उबे रटे उबे धरुअंट उबे अनागते धरुअंट हेटा तनान मे अरगल करनीसा अंगे अमारूटवा इन पांसाल नेवे अभी इन पांसाल तीनवा अभी दायक पीसा किन्नवा मिनीस मोन चोदना करना पीरस तिन्नो खड़े मिनीस इन्नो अपियोट भयने नमूद डाणिश अली कील की अन्नी त्रस्तवादी एक्वाम तरुण मुखट इकट अरगल भूमि हमच मम स्वामी दाणिश मुखद दाणिश आवे तनिये मंगावे तनिये अभी दिन इकट मुखो संसार दिपिचे हमबूना एक अद्रतीनवा ये अभी कथागर गणप देवाती दाणिशनवा सह अभी कीनवा मे वगे कैतवेड करापा मे आंडोट पोलिसट
එකේ තාමත් ඒව නවත්ත ගන්න බැරි නම් කටුකන එක මං හිතන්නේ ලොකු ප්‍රශ්නයක් තියෙනවා කට්ටිය දෙනවා නම් රනිල්ට බයයි කියලා රනිල්ට බය වෙන්න එපා ගෝඨාභයත් ගෙදර ලැබුණා නම් රනිල් කියන්නේත් ඉතින් එච්ච ලොකු බය විය යුතු උද්ගලයක් නෙවෙයි අපි මරුණත් මේ රටේ අරගල කියන ඒවා රටේ තව පවතින අරගලයට ජය වේවා කියලා ප්‍රාර්ථනා කරනවා මගේ පුතාව ඊයේ ෆ්ලයිට් එකේ බෝඩිම පාස් වෙලා ෆ්ලයිට් එක ඇතුලේදී අත්අඩංගුවට ගත්තා මගේ මේ ලාබල් පිටතර කාලෙක දැකපු පළවෙනි වතාව ඒ වාගේ අත්අඩංගුවට ගැහුවා ඒක ඇත්තටම හරි ත්‍රිසන් විදියට ඒ ළමයාට ගාලා දෙන්න මිරිකලා අතින් ඇදලා එමේ තමයි අරන් තියෙන්නේ එතකොට අපි ඇත්තට ඒක මේ ඒකාර බබා පස්සේ වීදි මගේ පොණෙදී යනවා යනකොට මට කෝල් එකිනවා මේ දුකාරික වෙන මේ මහත ප්‍රදේශ පොලිස් ස්ථානාධිපති තුමාතුළු ඒ බට කණ්ඩායම ඇවිල්ලා ගේ පරීක්ෂා කරන්න ඕන කිව්වා. අපි ඒ ඉඩ දුන්නා. ඒ කට්ටියගේ රාජකාරියනේ. ඒ කට්ටිය ඉඩ දුන්නා. ලස්සන්ට ඒ කට්ටිය පරීක්ෂා කරලා ඒ ලස්සන්ට ඒ වැඩේ කළා. ඒ කට්ටිය ගියා. නමුත් දැන් අහංගඩු ගන්න හදනවා මේ ත්‍ස්තවාදියක් සම්බන්ධ තියෙනවා කියලා අහංගඩුවක් ගන්න හදනවා. දැන් අද උදේත් මේ පත්‍රිකේ ලියලා තිබ්බා ත්‍ස්තවාදී කියලා ඒ වගේ ගොඩක් දේවල් ලියලා තිබ්බා. නමුත් අපි ත්‍ස්තවාදී නෙවෙයි අපි ලංකාවට හරි ආදරේ. अभी मे अभी सीएल जना अभी मौगी मे मेक अभी मौगी वेर गांडो अभी सीएल जना लंका आदरी करो आदरी करती को सकता मे आदरी कर बेहती आदरी करती को सभी गसाकाल एक मरिय पुरगा मिसा अली सामान्य मिनसुद बला पड़ मिनसुद बला पड़ मे कटे पड़ मिन पागे मैं लघुमें पागन इन मिनसा बुद्धि कल्पना कल्पना कर लिंगवा मेवा नवेंट बड़करा रट अब इसे अभी ना अभी सिंगापूर करना मलेशिया करना अभी कोई अब तो मट में पोलिंग अपराध गंगोल मीस गहगा मरा मम अद उदय मीडिया मे मे फेसबुक गहगा इकम गमे कटी इकम अल्लपे वाले कटी पेट्रोल पोलिंग गहगा इवन निकरा इवन ना अभी मे प्रश्न पेनल फ्लैट जाति अंतर मैं बैठ लिया जाति अंतर लुक जीवितिपुने अधिकरण मगे हरिया मग हरियाला मगे हरियाला गुट का मे कटे गुट का उसा विधि बटकल गोल के अरकल का बटकल गेवुआ मे कटी उसा विधि अंड बैनी दिन अतरंगोटा मनोहर सरसुमुना අපි වටක තියා ගන්න යන්න බෑ මොකද වටේම වටකල්ල තිබුණේ. වටකල්ල ගන්න යන්න බෑ. අපිට මේ අනිත් මේ උඩ වගේ උඩින් යන්න අපිට පහසු ගන්න නැහැ නේ. ඒ නිසා එහෙම දැම්මනම් ඒක වැරදි. ඒ නිසා මේ සාමාන්‍යයෙන් පුතා අරගලයට යෑම පිළිබඳව දුක් වෙනවද සතුට වෙනවද? මම සතුට වෙනවා. අයි එහෙම දැන්. ඒ කියන්නේ අපි රට අපි අපේ මව් රට මේක. අපි ඉපදිච්ච රට මේක අපි එක්කෙනෙක් වාරේ හඬක් දෙන්න ඕනේ මගේ පවුලෙන් එක්කෙනෙක් ගිහලා හඬක් දෙනවා දැන් මගේ ළමයි හතර දෙනෙක් ඉන්නවා පුතාලා තුන් දෙනා දුවෙක් ඉන්නවා මගේ එක්කෙනෙක් හරි ගිහලා හඬ දෙනවා ඒක මේ ඒක ශක්තිමත් වෙනවානේ අපි නිකම්ම හිටපොම
දැන් මේම පෑගිලා පෑගිලා වහල්ලු වහල්ලු ජීවිතයත් කරගෙන තමයි යන්නේ ලංකාවේ මිනිස්සු. ඒක තමයි වෙලා තියෙන්නේ දැනට. ඔහුට දැන් රූපවාහිනියට ඇතුළු වුණා කියලා චෝදනාවක් තියෙනවා. රූපවාහිනියට ඇතුළු වුණා කියලා චෝදනාවක් තියෙනවා. ඒක නෑ කියන්නේ නෑ මම. ඒ චෝදනාවක් තියෙනවා. නමුත් මම කෝල් කරලා කිව්වා පුතා ටිකක් කතා කරපු සර වැඩි කියලා. ඒ තාත්තේ කැඩිට මම කිව්වා. ඒ ඔයා කතා කරපු එක සර වැඩි. එතකොට ගියා කතා කරලා ඉවරයි. නමුත් ඇතුළට ගියාට පස්සේ ඒ කට්ටිය සූදව කතා කරලා තේම් බිල ආවයි කියලා තමයි අපට ආරංචි. හරිද? එතකොට ඒ කට්ටියත් කෝඔපරේට් කරලා තියෙනවා. ඒ කට්ටියට මේ කට්ටියට කෝඔපරේට් කරලා ඒ කට්ටියේ බය කරන්නත් නැත්නම් වීඩියෝ එකේ යාට කතා කරන්න දෙන්නේ නැහැ. මේ ධර්මයේ හැටියට ආවේග තියෙනවා. ඒ ආවේග. ධර්මයේ හැටියට ආවේග දෙනවා. තියෙනවා. දැන් තව එකක් ඉඳලා දැන් මෙයාට විතරක් අං අඩු ගන්නවා කියන එකත් වැරදි. දැන් ඉඳලා පුච්චර ජනගහනයක් ආවද? ලක්ෂ කීයක් ආවද? හරිද? දැන් ඉස්කරා දෙන්නා දාගෙන මේ හංගඩු ගන්නවා කියන එක ලොකු වැරදි මේ මඟ පෙන්වීමක්.